स्टार्ट कर मोर म्यूजिक धनी गरीब पातर अंतर न देखई किछि मोहि स्वच्छ मने जे डाकी दिए मोते दर्शन दियोई तो उठी जा अवश्य ये देख तोर पाके स्वयं देव महादेव प्रकट होई यस आसीगल प्रभु यस प्रणाम मोघे न करो चरण जुगले तथास्तु वत्स सदा सुलक्षणी भव सौभाग्यवती भव गर्भवती भव बाबा पूर्ण छेद आपण तो शिव शंभु को डाकिबा पाई कहिथिले बाबा हेले भगवान शिव शंकर तो बाघ छाल पिंधंती ये पुणी किए बाबा व्हाट आपण ए काहाकू डाकी छंती बाबा बाघ छाल पिंधंती बाबू रे तोते जणा नाही के इटा भारत रो जातीय पशु बाघ मुई जति बाघ छाल पिंधि देमी अनर पुलिस मन मोके धरी नहीं नेबे के मुई क्या भोको है बाघ छाल पिंधमी मोते का पुलिस के डर नहीं लगे बाबा के भोकुआ है सेते लगे भालू छाल पिंधि छे बिंदास बोले छे संदेह मते संदेह लागुछि आपण शिव नहंती संदेह कौन बाबू काना प्रॉब्लम अच्छे मोर भितरे आपण जदि शिव ताहले आपण जोता पिंधि छंती काहेकि आपण जदि शिव ताहले आपणको नाग साप गला कुआडे आपण जदि शिव ताहले आपणको त्रिशूल गला कुआडे बाबू हेंता किछि नहीं से यार मुई कैलाश पर्वत रे थीसी से एरिया टा बरफ एरिया रे चप्पल नहीं पिनले भी चलुथिला पहले जेते बेलु तमर एरिया के आसे छे चारि आड़े खाली कंक्रीट ऊपर कंक्रीट केते बेले झोटे ही कर मोर आठो बाटो फाटी गले सेति लगे सेफ्टी लगे जोता पिंधि दे छे से जिनिस नहीं कर मते संदेह करबो मूर्ख और जे नाग साप रो कथा नहीं कहलु बेटा नाग साप काना कहसी जानसु संड हो या मंडो रोज खाओ अंडो एंता कहि को डेली अंडा खाउ छे ई साइज रो अंडा के गिली देस रे बाबू मोर आखि सामना ने सेति लगी ताके मुई घर रु बाहर करी छे सला मोर भक्त ही कर अंडा खावा और मुई देखुतिमी एक चिरी चिरी नहीं पारे ना फल कल प्रभु हेले जेन तिरसुर रो कथा नहीं कहलु के एक्चुअली बेले तू जेन तोड़े मते डाकी देलु ओम नमः शिवाय मैं हड़बड़ में गड़बड़ कर दिया मोर मेहजिल खंडा के केते बेले धरिया ना नहीं जानी पारा यार मोटा मोर माइकनार खंडा है इटा हड़बड़ में गड़बड़ हो गया चलता है जिनिस मन के निकर मते संदेह कर संदेह मते संदेह लागुछि आपण शिव नहंती संदेह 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 ओए तेरे को बार समझाया बार 1000 बार तेरे भी मोर कथा के नहीं बुझी पारा लागू छे मोर चतुर्थ है नो तो के दिखाना पड़ेगा मैं तो टेंशन हो गया प्रभु प्रभु मु तांको बुझाउछि प्रभु बुझा ए बाबू ए
ডাউট নাই করবো মোর চুনকু চুনা বাবু ডাউট নাই করবো মোর চুনকু চুনা বাবু ডাউট যদি কলে শিবর কপে পড়বো শিব বাবার স্মেলে হেবু ছাড় খা এ মোর কুলফির রানী চোকোবার তোতে মিস করেছে বারবার ବାବା ପୂର୍ଣ୍ଣଛେଦ ମୋର ଆହୁରି ବି ସନ୍ଦେହ ବଢି ଯାଇଛି ବାବା ଇଏ ଜମାରୁ ଶିବ ନୁହନ୍ତି ମତେ ସନ୍ଦେହ ଲାଗୁଛି ଇଏ ଶିବ ନୁହନ୍ତି କେମିତି କଲେ ଆପଣଙ୍କ ସନ୍ଦେହ ଦୂର ହେବ ବୈଶ୍ୟ ଇଏ ଯଦି ଶିବ ତାହେଲେ ମୋର କିଛି ଅତୀତର କଥା କୁହନ୍ତୁ କେବେ ଯାଇ ମୁଁ ବିଶ୍ୱାସ କରିବି ଇଏ ଶିବ ବୋଲି କହିଦିଅ ପ୍ରଭୁ କହିଦିଅ ଅତୀତର କଥା ତ তাহলে শুন তোর অতীতর কথা कहता हूँ বাবু রে তুই যেতেবেলে জন্ম হেলু সে টাইমে তুই এড়কিটা ছিলু আর তোতে তোর মা জন্ম করছিলা রে বাবু তোতে তোর মা জন্ম করছিলা সৎ কথা প্রভু সৎ ଏହା কথা କେଉଁ ଅତୀତର କଥା ସନ୍ଦେହ ମତେ ସନ୍ଦେହ ଲାଗୁଛି ଆପଣ ଶିବ ନୁହନ୍ତି ସନ୍ଦେହ তাহলে আর গোটে কথা কହୁছে শুন তোতে যেতেলে 20 বর্ষ হয়েছিলা 20 সাল সে টাইমে তুই জবান हो गया था रे আর তোর মুখ না দাড়ি উগা था এটা তো সৎ কথা মুই ଥିଲି যে হে টাইম না দেখুଥିଲି যে মুই ସନ୍ଦେହ ମତେ ସନ୍ଦେହ ଲାଗୁଛି ଆପଣ ଶିବ ନୁହନ୍ତି ସନ୍ଦେହ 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 এ ভাই ও ই বেটা খালি সন্দেহ সন্দেহ কହୁছে ধরা ধরি নি পড়ু তো ওয়েগা শান্তা কথা মন কই সৎ করে কেনটা কথা তো কইনি রে ইকি নিগা তার বড় দাদাকে মর্ডার করিছিলা এ মোর বুয়া সলা তুই মর্ডারের ঘরকে চোরে আসি চুবে এ বুয়া মোরালা রে নেটর আর শুনলো ইকি নিগা তার ঝিয়ারিকে भी মারবার প্ল্যানিং করিছিলা হে প্ল্যান ফেল হি গলা রে ভাই সলা এটা তো পরম ক্রিমিনাল হবে মারালো মোকে नहीं डर रे भाई नहीं डर बिंदास ना कोई दे মোকে তো ঝড়া ঝড়া লাগুছে না গা नहीं डर रे भाई ये देखो रे देखो ବାବା ପୂର୍ଣ୍ଣଛେଦ କଣ ଟୁକୁରୁ ଫୁସୁରୁ ଚାଲିଛି ବାବା କିଛି নাই সের বালক এটা ভক্ত আর ভগবান র রসনাল মিটিং গুড়া তাহলে सुन তোর अंदर की बात कहता हूँ তুই টঙ্কা লোভরে নিজের বড় ভাইকে হত্যা করিছু সেই টঙ্কা লোভরে নিজের ঝিয়ারিকে মধ্যে মারবা প্ল্যানিং করিছিল ପ୍ରଭୁ ଆଉ ସେ ପ୍ଲାନ୍ଟା ଫେଲ୍ ଖେଇ ଯାଇଥିଲା ପ୍ରଭୁ ଆରେ ସେ ପୋଲ ଗଦା ପ୍ରଭୁ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଚିହ୍ନି ପାରିଲିନି ପ୍ରଭୁ ମତେ କ୍ଷମା କରିଦିଅ ପ୍ରଭୁ ମତେ ମୋ ପାପରୁ ମତେ ମୁକ୍ତି କରିଦିଅ ପ୍ରଭୁ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଚିହ୍ନି ପାରିଲିନି ପ୍ରଭୁ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଚିହ୍ନି ପାରିଲିନି ଆପଣ ହେଉଛନ୍ତି ସ୍ୱୟଂ ହର ହର ମହାଦେବ ହଁ ହଁ ମୁଁ ଦେବ ଦେବ ମହାଦେବ ତ୍ରିପୁରା ବିଜୟୀ ଦଶାନନ ମହାରାଜା କଂସ ମହାରାଜା ଶିବ ଶଙ୍କର ପ୍ରଭୁ ଓ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଚିହ୍ନି ପାରିଲିନି ପ୍ରଭୁ ମୁଁ ଅଜ୍ଞାତରେ ଆପଣଙ୍କୁ କେତେ କଟୁ କଥା କହିଦେଇଛି ପ୍ରଭୁ ମତେ ମୋ ପାପରୁ ମୁକ୍ତି କରିଦିଅ ପ୍ରଭୁ ମତେ ମୋ ପାପରୁ ମୁକ୍ତି କରିଦିଅ ମୁକ୍ତି ଚାହୁଁ ତ ଗୋଟେ ଉପାୟ ଅଛି ଧନ ଅର୍ଜୁନ ଧର୍ମ କରି ଧର୍ମେ ପ୍ରାପତ ନର ହରି बाबू रे ଦେଇଥିଲେ ପାଇ ପଡ଼ିଆ ଭୂମିରେ ଗୋଧୋ ନଜର ବାବା ପୂର୍ଣ୍ଣଛେଦ ବୈଶ୍ୟ ମୁଁ ତ ଆପଣଙ୍କ କହିବା କଥା କିଛି ବୁଝିପାରିଲିନି ବାବା नहीं बुझी पारी ए बाबू তুই যেতে পাপ কাম করি করে ধন সম্পত্তি অর্জিছু সে সম্পত্তির অধা ভাগ মতে দেই দে তোর সবু পাপ খণ্ডন করে দেবি বাবা আর তুই ঠেঙ্গুয়া আছু পড়িব
তোর লাগে বল মাইকলান্ডে भी सेट कर देबी चल তোর লাগে बम्पर ऑफर ବାବା हां ମୁଁ ଯଦି ମୋ ଅର୍ଜିତ ସମ୍ପତ୍ତିରୁ ଅଧଭାଗ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଦେଇଦେବି ତାହେଲେ କଣ ମୋ ସମସ୍ତ ପାପ ଖଣ୍ଡନ ହେଇଯିବ ବାବା ନିଶ୍ଚୟ ସେଥିରେ ଟିକେ ମଧ୍ୟ ସନ୍ଦେହ ନାହିଁ ବାବା नो डाउट ତାହେଲେ ତାହେଲେ ମୁଁ ମୋ ଅର୍ଜିତ ସମ୍ପତ୍ତିରୁ ଅଧଭାଗ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ସମର୍ପଣ କରିଦେଉଛି ବାବା ନିଶ୍ଚୟ ବାବୁ ଫସଲା ଫସଲା ବାବା ଓ ଏ ନିଅନ୍ତୁ ବାବା ମୋ ଅର୍ଜିତ ସମ୍ପତ୍ତିରୁ ଅଧଭାଗ ମୁଁ ଆପଣଙ୍କ ହସ୍ତରେ ଅର୍ପଣ କରୁଛି ବାବା ଆପଣଙ୍କ ହସ୍ତରେ ଅର୍ପଣ କରୁଛି रे मूर्ख इडियट नॉनसेंस तोते कांड ज्ञान जणा नाही की रे मुई स्वयं देव देव महादेव मार खाइले बर मुई देव देव महादेव मोते काना तू पुलिस भाबलु बे मोते लाश जाउछ तुई मोर गुरतले पैसा रख ଆଉ ମୁଡିଆ ମାର ପ୍ରଭୁ ମାଫି ମାଗ ପ୍ରଭୁ ତେବେ ଯେ ମୋ କରତ ପାପ ପାପରୁ ଖଣ୍ଡନ ମୋତେ ହେବା ମୁକ୍ତି କରିଦିଅ ପ୍ରଭୁ ପିଲା ବେଟା ମୋତେ ମୁକ୍ତି କରିଦିଅ ପ୍ରଭୁ रे रे ଭଣ୍ଡ ବାବା ପୂର୍ଣ୍ଣ ଥିତ ତୁ କଣ ମତେ ଭଣ୍ଡେଇ ବାବା ଆସିଥିଲୁ ବେ ଏଇ ଦୁନିଆରେ ଯୋଉ ଭଗବାନଙ୍କୁ ଲୋକ କେତେ ପୂଜାର୍ଚ୍ଚନା କରୁଛନ୍ତି ସେଇ ଭଗବାନଙ୍କ ନାମ ନେଇ ତୁ ମତେ ଭଣ୍ଡେଇ ବାବା ଆସିଥିଲୁ ବେ रे रे ଭଣ୍ଡ ବାବା ପୂର୍ଣ୍ଣ ଛେଦ ତୁ କଣ ମତେ ଭଣ୍ଡେଇବା ପାଇଁ ଆସିଥିଲୁ ବେ ଏ ଦୁନିଆରେ ଯୋଉ ଭଗବାନଙ୍କୁ ଲୋକେ କେତେ ପୂଜାର୍ଚ୍ଚନା କରୁଛନ୍ତି ସେଇ ଭଗବାନଙ୍କ ନାମରେ ତୁ ବଦନାମ କରୁଛୁ ବେ नहीं से हुजूर ये बेटा नालकुर लगी वाला हुजूर अंता ये बेटा एक तुमको तुम्हार घर के चोरी जो पहला हुजूर अबे এই কলিযুগরে কেতে ভণ্ড মানে ভগবান বিষ্ণুଙ୍କ ଅବତାର ବୋଲି ଲୋକଙ୍କୁ ଭଣ୍ଡେଇ ଚାଲିଛନ୍ତି ପୁଣି ଆଜି ତୁ ମୋତେ ଆସି ଭଗବାନ ଶିବଙ୍କ ଶମ୍ଭୁଙ୍କ ନାମରେ ମୋ ପାଖରୁ ଭଣ୍ଡାମି କରୁଥିଲୁ ବେ ତମମାନଙ୍କୁ ଆଜି ମାରି ପୁରା ମାରିଦେବି ବେ अबे डाक बे कुआड़े गला से भंड शिव को डाक काहे गलू रे बेटा नाड़को बेटा हुजूर तुम्हें डाके देखो हुजूर अबे भंड पाखकु आ बे पाखकु आ हुजूर ये बेटा बड़ा होशियार चंद है हुजूर हंता डाकले नहीं आसे ई पिला इटा के रसगोला देवी गोलाब जाम देवी और जलेबी देवी और पैसा पतर भी देवी बोलो जे आसबा हुजूर नहीं आसे अरे भंड पाखकु आ बे मु तते खाइबा पाई रसगोला देबी मु तते खाइबा पाई अनेक प्रकार मिठा देबी रे भंड पाखकु आ तोते अनेक टंका पैसा मध्य देबी नहीं ठग मार रे भाई ए भाई नहीं ठग मार मोके तो देला जो मुई ख्याली रे भाई
রসগোলা গোলাপ জাম জিলেবি আর পয়সা দেলা যে ভরিছে মুনানে আরে ভাই বিদ্যারণ এক ফুটি জীবনে ঠকবার রে ভাই বিদ্যারণ কৌচন জগা আমর ধন আমর রজা আমর হাতি सते दे लगेगा देखो चुकनी का मोर पेट ओ माय गॉड नो मासेलवरी गोल मुई तो এটা ছিল নো जिलेबी গোলাপ জাম রসগোলা ओहो আর পয়সা দেলা যে মুনানে ভরিছে মোর লাগি আছে তবে ওছে রে ভাই ওছে মাং সবকে নে খেই তুই ওধা খেলিগা তোর লাগে ওধা ছানি দিছে মাং দেবে না देख लो गाते हमें महात्मा गांधी लोग के चोरी ऐसे तीनों जगह दादा बाबा खराब ने बाबा हो हम काम के सामने बोली कर माफ कर देबो मोके तो लाज लागो छे गाम मोके मांगा भाई मांग देवा तो मोके क्योर देवा रे मोर भाग मोके तो लाज लागसी गांधी का मांगा मांग देख मोर भाग दी दियो मोर भाग के रोचे मोके टिके अधिक दबा पचे दी दियो अबे भंडा भगवानଙ୍କ ନାମରେ ତୁ ଭଣ୍ଡାମି କରୁଛୁବେ ଏଇ କିଛି ଦିନ ପୂର୍ବେ ସାରଥୀ ନାମରେ ଗୋଟିଏ ଭଣ୍ଡ ଭଗବାନ ବିଷ୍ଣୁଙ୍କ ଅବତାର ବୋଲି ଭଣ୍ଡାମି କରିଥିଲା ଆଉ ତୁ ଆଜି ଭଗବାନ ଶିବ ଶମ୍ଭୁଙ୍କ ନାମରେ ତୁ ଭଣ୍ଡାମି କରୁଛୁବେ अरे भंड आज तुम दुई जन को मारी मारी पूरा सफा करदेवी ए दुनियार लोक जो भगवान को केते पूजार्चना करुछंती सेही भगवान नाम रे तमे बदनाम करिछबे अरे मामू कौन हो मामू आई दुई जन किए मामू अरे ए भड़जा ए दुई जड़ा होउछंती भंड कौन कौछ मामू अरे भड़जा ए माने मते भंडेइबा पाई आसीथिले आ मो पाखरु अनेक धन संपत्ति नै जाउथिले तबे कौन कौछ मामू तुम पाखरु माने धन संपत्ति ले जाउथिले अरे भड़जा ए मानन को छाणी बोडे रे बापा पूरा जीवन रे मारी देबो आजी तबे सत कहू मामू ए मानन को अबे तुम मानन करो एते तंबे बोली गला गया मोर बेटे जोला माबरू मोर इड़सिल की मेजी पिलाओ से पके छाड़ी दे इटा के धरो नाइ रे भड़जा ए मानन को आज जीवन रे मारी देबा को हबो मामू ए माने तुम पाखरु भंडे की टंका पैसा मत ने जाउथिले अरे भड़जा सब इतार बुद्धि आ गया मुई ताहे तो मामू ए माने हमर बहुत कामरी आसीबे अरे ए भड़जा महत्व ए चोर मानन को तू एते प्रशंसा करू छो अरे मामू सारा दुनिया को तुम ठकी की चाली छो आउ तुम पाखरु जदि ये माने ठकी की चाली छे ए माने कोन सामान्य लोक के मामू ए माने हमर बहुत कामरी आसीबे मामू ए माने तो हम समान रो लोक मामू अबे तुम कामटा मते बहुत भलो लागिला बे अबे हम कथा माने हम सहित काम करबे मालामाल हो जाए मालामाल ओए ओए तू क्या चाहता है हम तेरे आगे कुत्ते बन के भोगे तू कहे तो काटे और तू कहे तो चाटे कौन कहू छबे कहा गोरे क्या है कथबार्ता करू छ बुझी मारि छ तबे मामू कौन भाऊ छबे तू जो काम करिथिल से अपराध रे तोते सबुदिन पाए कारागार रे बंदी कर रखिबे
ସେଇଠି ଭୋକରେ ଶୋଷରେ ଛଟପଟ ହେଇ ମରିବୁ। ତୋର ଯଦି ଭଲ ଦୋଷା ଅଛି ତାହେଲେ ଆମ ସହିତ କାମ କର, হুজুর ଆମ କଥା ମାନ। হুজুর করবো হুজুর করবো তোমার যে কাম বলবো ওই কাম করবো হুজুর হক বলে হক আর খা বলে কেমন হুজুর যে কে কামে হুজুর ମାମୁଁ କାମଟା ଜଣେଇ ଦିଅ। ଆରେ ଏ ଭଣ୍ଡ ମାନେ ମୋ ଭଣଜା ଯେତେବେଳେ ତମକୁ ପସନ୍ଦ କରିଛି ମାନେ ଦିନ ସାରା ମୋ ଭଣଜା ସହିତ ରହିବ। ଆଜ୍ଞା ମୋ ଭଣଜା ଯୁଆଡେ ଯିବ ତମେ ଦୁହେଁ ସେଆଡେ ଯିବ। ଆଜ୍ଞା ମ୍ୟାଡାମ ଆଜ୍ଞା ଆଉ ରାତି ହେଲେ ଏ ଗାଁର ସମସ୍ତଙ୍କ ଘରେ ପଶି ଲୁଟପାଟ କରିବ ବେ। ଆଜ୍ଞା ମ୍ୟାଡାମ ଆଉ ଯାହା ପାଇବ ମତେ ଆଣିକି ଦବ ମତେ। क्या बोला रे जहाँ पे मैं तुमके आन के देमू उसमें हमरा क्या फायदा भाई। हेलो ଆବେ ତମେ ଯେତେ ଆଣିବ ସେଇଥିରୁ ତମକୁ 30% ଦିଆହବ। 30%। 30%। एक्सक्यूज मी ब्रदर ट्रिपल एक्सक्यूज मी 30% मोर भाई মত বিদেশি और मुझे 30% सुसु कर देसी सुसु ଯେତେ ଦରକାର ବେ 70%। 70%। समझ में आया क्या। ମାମୁଁ ଆମ କଥା ଯଦି ଯିଏ ନ ମାନେ ଆମ ନିୟମଟେ ଜାଣିଥିବେ। ଆରେ ଏ ଭଣ୍ଡ ତମେ ମାନେ ଚାଣକ୍ୟର ନିୟମ ଜାଣିନବେ। ତତେ ତାହେଲେ 30%ରେ ହଉନି। नो इम्पॉसिबल नहीं होएगा। ତତେ ତାହେଲେ 70% ଦରକାର। यस ତତେ ଯଦି 30%ରେ ହଉନି ତାହେଲେ ତୁ ଆଜିଠାରୁ ଆମ ପାଖରେ 20%ରେ କାମ କରିବା ବାଧ୍ୟ ବେ। ନହେଲେ ଏ ଦେହର ଛାଲଟା ସବୁ ଉତାରି ଦେବେ। नानी नारे तारे नानारो तारे नारे रो नानी नारे କଣ ଚାଲିବେ? इमोशनल हो गली आज्ञा एतके पैसा दउछ केन रखमु बाबूचे करमु जेटा कहले सेटा करमु। ଏଇ ओ କାଲି ମୋତେ ମୁକ୍ତାଗଡ଼ ରାଜ୍ୟ ଅଭିମୁଖେ ଯାତ୍ରା କରିବାର ଅଛି ରେ। आज्ञा ସେଇଠି ଜଣକୁ ଖୋଜିବାର ଅଛି। आज्ञा मैडम आज्ञा ଅତି ଶୀଘ୍ର ସଜବାଜ ହୋଇ आज्ञା ମୋ ପଛେ ପଛେ ଆସବେ। आज्ञा ଏ ଭଣ୍ଡ ओ ମୋ ପଛରେ ଆସ, ମୁଁ ତମ ମାନଙ୍କୁ ପ୍ରଥମେ ରାଜ ପୋଷାକ ଦେବି। ଆସବେ। ଏ ମହେଶ୍ୱର ନାଗ ନୁହେଁ ସତ ଠାରୁ ମଧ୍ୟ ଅଧିକ ଭୟଙ୍କର। ଆସବେ। বেটা শিব একতর বাসায় পেলু আর জুতল ফুলনি মার পেলু পিলা मोगे तो कम मारी बगा लगा तोके कोने कम माला था बाबू मोगे तो दुई लोग मिसे कर मारी बगा ले के तो जीव जे लोला से जो पोगा এ ভাই নেই কান আরে নেই কান ভাই রে এ ভাই ओ ইরে কেটা গোটে মোর নাক না কনলা কনলা বাড়ি লাগুছে রে ভাই नहीं तो किसी करने से तुम किसी करने से तो মোকে তো কনলা কনলা লাগুছে আরে नहीं सगा किसी डा नहीं से रे किसी डा नहीं सगा किसी डा তুই তো আগে চুরে चिंगली गोलारू मारी देला पल किना चिंगली गोला ने गरम हे जितिला
পানিয়াতে নেত্রী গোলা তুই মুতে যে তুই चलता बेटा पारू तो लगी मुई हो गया ने मार खाने बेटा के नहीं छाने मारी दे